उन औरत दे निहारे, उन जे यकीन दे निहारे, उन जे सदाकत दे निहारे। हुई केर? चओ वाणियाणी। जवाब दिया केर हुई? वाणियाणी हुई। वाणियाणी हुई, मुसलमान कान हुई, कलमे वारी कान हुई, यकीन वारी हुई, सदाकत वारी हुई। त जेको ज़मान ज़ामिन ज़मानत बचाए सके थो, वो पंहिंजे यकीन करण वारे खे मालिक खां घुराए भी सके थो। सुणे अब्दुल कादिर जीलानी उन जे मुड़स जे मथों बीही अर्श दे निगाह कई। या कादे निगाह कई? चौ कादे निगाह कई? अर्श दे निगाह करे, वरी मदीने तय्यबह दे निगाह करे। महबूबे सुबहानी हथड़ा खया, हथड़ा खणी अञा हीअं करे बस करे हुन दे जो निहारियो त हमराह कलमो पढ़ी उथी बीही रहियो। हा यारही कई थई, पर यारही वारे के समझो कोन थई। न त इएं थी नथो सघे मुंहिंजा दोस्त अज़ीज जो मुझे अब्दुल कादिर जीलानी जी यारही करण वारो हुजे, मथे में सूर पे मुले जे पोयां तावीज़ ला डुकंदो त ओ चरिया दर दर ते उहो डुकंदो आ जेको निधण को हूंदो आ, जेको धणीअ वारो हूंदो आ उहो ॿियनि दरन ते कोन। सच चओ, सच चए यार रुसे त रुसण दे, खणीअ ॾींदे वार खुसे त खुसण दे। मुरीद थिया हूं पर मुर्शिद ते यकीन कोन्हे। जे यकीन हुजे त अब्दुल कादिर जीलानी घोट अॼु बि साॻियो आ, जेको वाणे जी ज़मानत मोटाए सघे थो, मुरीद खे मटाए सघे थो, नथो मटाए सघे। मुसलमान मुरीद थियो हई, रब जो कुरान पढ़ण ला तैयार हा, कैसेट भरजी रही आ। मता को सुभाणे अल्लाह जे वलियन जो मुखालिफ चवे त हे सजन साईं जो मुरीद छा चई वियो। मुअल वरी जहिड़ो कीअं थो थे, मौत तकदीर जो नालो आ। बेशक सच चयो वियो, तक तदबीर जो तकदीर सां चारो न चले थो। दानाउ बि थिए थो वञी नादान जो मोहताज। जॾहिं अल्लाह जे तरफ़ खां घड़ी मुक़रर हूंदी आ, केर मिटाए कोन सघंदो आ। पर मुंहिंजो अल्लाह पंहिंजे पाक क़ुरान में मामा फरमाईंदो आ, यमहुल्लाहु मा यशा व युस्बितु व इंदहु उम्मुल किताब। कुराने करीम जा हाफिज वेठा हूंदा, सुभाणे यादगिरी करे उन्हनि खां पुछजो आयत कुरान जी किथे आ, वरी माना ॾिसी वठजो। मुंहिंजो अल्लाह तो फरमाए, यमहुल्लाहु मा यशा, मूं अल्लाह जी मर्ज़ी आ, लिखियल तकदीर मेटे छॾियां, मां रब जी मर्ज़ी आ। अल्लाह कुरान में फरमाया, मुहल्लाहु मा यशा, मां अल्लाह लिखियल तकदीर मेटे छॾियां, व युस्बितु, ऐं मुंहिंजी मर्ज़ी आ जेको लिखी छॾियां, व इंदहु उम्मुल किताब। अल्लाह फरमाए तो तकदीर वारो किताब मां अल्लाह वटि मौजूद आ। जॾहिं लतीफ़ ॾे भिट ते हलियासीं, किताब जॾहिं अल्लाह वटि मौजूद आ, त पोइ तकदीरूं कीअं बदिलबियूं। लतीफ़ सुणे दाह करे चयो, कलम जनी जे हथ में, कलम जनी जे हथ में से जे करम कन, मेटे अंग अगियां वारे ब्या लिखन, पन्ना से पढ़ाई जैसा पसंद थे पिरीअ जो। अल्लाह जे
दरबार में सवाल कयो ओ मुझा मौला लिखी भी पाण ड्राही भी पाण इहो कीअं थो थी सघे दुनिया में लिखियल मेट बोआ नंढड़ो ॿार पटी लिखंदो आ उस्ताद चवंदो आ ग़लत लिखी आयो है मेटे ॿियो लिखी आ ग़लतीअ जे करे मेट भी आ मौला तुंहिंजो लिखियो ग़लतीअ खां पाक आ दुनिया में लिखियल मिटबो आ अखर लिखिया थई पर सुहना कोन लिखिया थई मेटे वरी सुहना लिखो ओ मुझा मौला अल्लाह जमीलुन व युहिब्बुल जमाल मौला तू भी सुहणो तुझी पसंद भी सुहणी पो तुझो सुहणो लिखियल मिटजे छो थो मुझो रब जवाब दींदो आ गौर सां ॿुधजा मां लिखंदो पंहिंजे मर्ज़ीअ सां वरी मेटाईंदो पंहिंजे दीवानन जे मर्ज़ीअ सां ॿुधो अथव न त अल्लाह जी हई फ़कीर मोटाईंदो आहे अल्लाह जी हई फ़कीर मोटाईंदो आहे पर फ़कीर जी हई वरी मुंहिंजो रब कोन मोटाईंदो आहे इहो मिसाल कीअं ॾिनो वियो थोरो अर्ज़ करे घणे अर्ज़ करण जो मूड में हाज इहो मिसाल छाते ॾिनो वेंदो आहे हज़रत मूसा कोहे तूर ते वेंदो आहे बे औलादी औरत रस्ते में ख़बर आहे त हज़रत मूसा ईंदो रस्ते में वेही रहंदी आहे ऐं अल्लाह जा नबी अल्लाह जे दरबार मां पुछी अचिजां त मूंखे पुटड़ो आहे या नाहे पुटड़ो आहे या नाहे अल्लाह जो नबी मूसा कलीमुल्लाह कोहे तूर ते अर्ज कंदो आ मौला सवालन रस्ते में वेठी आ जवाब मिलंदो आ ऐ मुझा सुना मूसा वनी जवाब दीस त तुझे मुकद्दर में पुत्र लिखल नाहे हजरत मूसा अलैहि सलाम मोटंदो आ अचे जवाब दींदो आ त तुझे मुकद्दर में पुटड़ो लिखल नाहे औरत मायूस न थींदी आ पींघे सखणे खे लोॾींदी आ ॿिए ॾींहं ते हिकिड़ो फ़कीर ईंदो आ कपिड़ा मेरड़ा लॻा पिया आहिनि गौर कजां हज़रत मूसा खे ईअं कोन चयईं त अल्लाह खां पुटड़ो वठी ॾे हज़रत मूसा खे ईअं चयईं त रब खां पुछी अचिजां त पुटड़ो आहे या कोन्हे जवाब मिलियो त कोन्हे मायूस न थी फ़कीर आयो चई माई पुटनि सां त हिंदोरा सब का लोडी दिया तू बिना पुत्र जे हिंदोरड़ो पई लोडी अर्ज़ी करे सोहना फ़कीर इन करे थी लोडिया त मन को अखवारो दिसे मुझे अंदर जी बाह समझे ऐं मुझे ला हथड़ा खणे रब मुझे झोलीअ खे साओ करे छॾे ओ पुटड़न जो सवाल करण वारा दिल हाजिर करे वेह अज इमाम हसन ऐं हुसैन जे बचड़े जी महफिल आहे याद रखी छॾजां यारी पीढ़ीअ में महबूब गौसुल आज़म हसनी हुसैनी बचड़ो आहे हा मुझा दोस्त अजीज रुगी तुझे दिल खे खोले वेहण जी देर आ मालिकन वटि देर कान्हे का फ़कीर निहारे चयो माई ये टपड़ पंहिंजा वेड़ हल अंदर 12 महीने मां ईंदुसि पर तुझे झोलीअ में पुट हूंदो अल्लाह जे हुकुम सां माईअ देर कान कई इते हिकिड़ी ॻाल्हि सम्झायां असां वटि अजीब ॻाल्हि हूंदी आहे दुआ घुराइबी आहे साईं मथे में सूर आहे मुर्शिदनि खे चयो साईं मथे में सूर आहे दुआ घुरो साईं दुआ घुरी साईं इहो थोड़ो घर में भी चाकाई काने दुआ घुरजो वरी साईं दुआ घुरी साईं थोड़ी मेह खे बिमड़े दस्तक लखाउंडी थी पे दुआ घुरजो असल में गाल इहा नाहे त 3 दफा छो दुआ घुराई गाल इहा है त उनके यकीन कोन हो जे नके यकीन हुजे हां त उनके पक हुजे हां त अल्लाह जा सालिह बाना जदे हथड़ा खणंदा हन खणंदा हिकड़े जे लाहन दुआ हुजूर जे उम्मत ला घुरी छडींदा याद रखी छड़ियो घुरण जो भी हिकड़ो अंदाज होंदो आ तवज्जो कयो ओ कच्चे जे बहराड़ी में रहण वारा हिकड़ो फकीर होंदो फकीरा खैर दे बाबा बुधी को दो खैर दे पर उन्हें देखे दिल ॾियण ते कान चवंदी आ हूं इरादो होंदो आ फकीर में ढंग ही कोने हिकड़े ला दिल कान चवंदी आ पर दर ते आवाज ॾींदो आ आहे को
जेको अल्लाह जे नालड़े ते मां मिस्कीन रखे अल्लाह जे गंज मां दे अंदर घर वेठो हूंदो हई दिल तुझी आवाज ॾींदी आ रब जे नाले ते वञी ॾेई अचां नाले त हुन बि अल्लाह जे घुरियो नाले त हिन बि अल्लाह जे घुरियो हुन जो अंदाज़ हठ वारो हो हिन जो अंदाज़ निमाणाइप वारो आ घुरंदो सभु को आ मगर घुरण जो अंदाज़ अलग हूंदो आ जॾहिं पाण खे गुम करे पोइ घुरबो आ रब जी ज़ात बग़ैर देर जे वंड ॾेई छॾींदो आ नालो न खणंदुमि सिर्फ़ ॻाल्हि तो कयां हिकु वॾो रईस अमीर माण्हू पुट जो औलाद न न्याणीअ जो कोन ज़मीनूं हज़ारे एकड़ नेठि हिकिड़े माण्हूअ खे तंग कयईं उन वञी कंहिं अल्लाह जे काबिल जे दरबार में दुआ घुरी त क़िबला ॾाढो नेक आ निमाज़ी आ हाजी आ हर साल हज ते वग़ैरह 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 सभु नेकियूं अथसि औलाद कोन अथसि बुज़ुर्ग चयो अल्लाह ॾींदुसि ॿियो दफ़ो चई क़िबला ख़ासि महिरबानी कयो बाबा अल्लाह ॾींदुसि वेही रहियो सुहिणा बसि सवाल ई थी आयो हां उन जो नालो वठी दुआ घुर पाण फरमायो वञी चवीसि त 3 जुमा जुमो अचे असां वटि पढ़े पर वॾेरो थी न अचे फ़क़ीर थी अचे वॾेरो थी न अचे माना लैंड क्रूज़र ते न अचे नौकरनि सां गॾु न अचे गरीबी हाल करे सादड़ा कपड़ा पाए फ़क़ीर थी अचे जेॾी महिल हू आयो अचे उनखे चई हाणे ॻाल्हि ॿुध साईं खे न हुई दुआ घुरी त न दुआ घुरे मूंखे दुनिया में ख्वार छो थो करे याद रखी छॾजां ओए मुसलमान अय मुसलमान वॾो राज हूंदो अथई इन हठ खे छॾण में वॾाईअ खे छॾण में तूं असां हठ ऐं वॾाई कोन छॾींदा आहियूं असांजी वॾेरप ख़तम थी वेंदी वॾेरप तुंहिंजी केतिरा ॾींहं हलंदी हे जिस्म तुंहिंजो ख़ाकी आ हिकिड़े ॾींहुं ख़ाक में मिलणो आ ऐं मुसलमान इहो ॾाढ छॾ इहा वॾाई छॾ उजड़ गए वो बाग जिनके लाख माली थे अरे सिकंदर जब दुनिया से गया तो दोनों हाथ खाली थे गोठ जो अमीर गाल चढ़ी आई गोठ जो अमीर पुटड़ा अल्लाह उनखे 7 ॾिना घणा ॻाल्हायो घणा पुट छो त अॻे बुज़ुर्ग सखी हूंदा हुया बस जेको वींदो हल 7 पुट खण इहे मिंट करे गंज ॾेई छॾींदा हाफ़िज़ साहब देर न कंदा हुया छो त घुरण वारा सची नियत सां वेंदा हा अॼु घुरण वारो अलाए कीअं थो अचे पोइ ॾियण वारो बि जहिड़ी नियत तहिड़ी मुराद न त जवान अॼु बि वेठा आहिनि 7 पुटनि जो पीउ आहे आख़िरी पुट ॾाढो प्यारो आहे उन आख़िरी पुटड़े छा कयो कहे वॾेरे जे पुट जो खून करे विधो वॾेरे जे पुट खे खून कयो अना जो मामिलो बणिजी वियो बिरादर जो मामिलो बणिजी वियो ताक़त खे लोॾण लॻी मुंहिंजा दोस्त अज़ीज़ कोरटनि में केस हलिया विया हेॾां पैसो हलियो होॾां पैसो हलियो हेॾां सिफारिश होॾां सिफारिश आख़िरी मरहलो वञी बीठो त हिन खे उमिरि भर क़ैद जी सज़ा आहे सॼी ज़िंदगी वञी क़ैद में लोड़े जेॾी महिल पीउ सभई वाहरो ख़त्म करे आख़िरी फ़ैसिलो ॿुधी रोई अचे घर में वेठो ज़ाल चयुसि कहे चयुसि ॾाढिया नालो न वठिजो मतां लॼ थिएव तव्हां असां ज़ाल वेचारीअ खे ईअं सम्झंदा आहियूं जीअं न वेचारी चरीका सां बकरी कंहिं वाड़ मां कढी आया हुजऊं या पिड़ीअ तां को ढोर वठी ओ मुसलमान अल्लाह जे इज्जत जो कसम खणी तो तोखे ॾसियां हिन सजण साईं जे ग़ुलाम जा लफ़्ज़ ॿुध जेॾी महिल न ज़ाल ऐं मुड़ुस गॾु वेही रुगी पाण में ख़ुशि थी हिक ॿिए सां न ॻाल्हाए कचहरी कंदा आहिनि मुंहिंजो अल्लाह मलाइकनि खे फरमाईंदो ओ मलाइको जी मौला होॾे निहारियो माही खान ॻोठे में ज़ाल ऐं मुड़ुस मुंहिंजे महबूब जे सुन्नत जे निस्बत में ॻंढिजी ज़ाल मुड़ुस थिया आहिनि ॾिसो त कीअं प्यार जी कचहरी था कनि एॾो किरामन कातिबीन खे रब चवंदो ओ गुनाह लिखण वारा तूं गुनाह मेटींदो वञ सवाबनि वारे खे रब चवंदो तूं सवाब लिखंदो वञ जो मुंहिंजे मुस्तफ़ा जो उम्मती यानी कचहरी करे रहिया
सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। बूबक वारे साही पटराई न ख़बर हुई न मूंखे कम वठण कोन अचे ऐं पोइ चवी कलंदर ते ॾाढो जाॻियो हां पर कम नथो थिए। रस्ते सां वञे पियो, गुलाम गॾु हुया, अॻियां हिकिड़ो रिछ खे नचाइण वारो फ़क़ीर कंहिं ॻोठ जे ॿाहिरां ढीबिकीअ ते रिछ खे पियो नचाए। हेॾां सुहिणो उस्मान मरवंदी, नालो छा आहे? नालो वठ, सच अथव, ख़ुदा जो कसम खणी थो ॿुधायां, रुगी न नालनि जो असां अदब कयूं त चइनि यारनि सां पाण ई प्यार थी वेंदो। उस्मान, कलंदर शहबाज जो नालो छा आहे? उस्मान। मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा जे 3 नंबर यार जो नालो छा आहे? चो सुहिणो उस्मान। अज़ीज़ाने मन, सुहिणो शहबाज कलंदर पंहिंजे गुलाम सां गॾु वञनि पिया। साम्हूं ॻोठ जे भर में पहुता। ॻोठ जे माण्हुनि ॾिठो त सुहिणो लाल कलंदर पियो अचे। फ़क़ीर जे उन रिछ जे नचण खे छॾे हिक ॿिए खे चवण लॻा, साम्हूं कलंदर पियो अचे। केरु पियो अचे? कलंदर पियो अचे। ओ कलंदर जे नगरीअ में रहण वारा, कलंदर जे पासे में रहण वारा, ख़ुदा जी ज़ात थी ॼाणे, अल्लाह वारनि जो पाड़ो बिशल अदब वारनि खे नसीब थिए। अंदाज़ो ई नाहे त अल्लाह जा कामिल वलीअ पाड़े वारनि जे मुआमिलात खां केतिरो बाख़बर हूंदा आहिनि। बहरहाल सुहिणो कलंदर शहबाज वञी रहियो आहे। साम्हूं ॻोठ जे ॿाहिरो फ़क़ीर भोलिया या रिछा उनखे नचाए रहियो आहे, ढीबिकी वॼाए रहियो आहे। माण्हुनि ॾिसी चयो, कलंदर अची वियो, कलंदर अची वियो। सभु डोड़ण लॻा। फ़क़ीर निहारण लॻो। सभिनी डोड़ी अचे कदम बोसी कई। फ़क़ीर पंहिंजे रिछ खे हिकिड़े वण सां ॿधी करे उते बीही करे सुहिणे कलंदर ॾे निहारे चवण लॻो, तव्हांजो नालो छा आहे? दिलबर सुहिणे उस्मान मरवंदीअ फरमायो, मूंखे कलंदर चवंदा आहिनि। उन रिछ जे नचाइण वारे चयो, टोक कंदे चयो, असां फ़क़ीरनि वटि त कलंदर उन खे चवंदा आहियूं जेको ढीबिकीअ ते रिछनि खे नचाईंदो आहे। छा चयो ने फ़क़ीर? असां फ़क़ीरनि वटि कलंदर उन खे चवंदा आहियूं जेको जानवरनि खे इशारे ते नचाईंदो आहे। सुहिणे उस्मान मरवंदी याने लाल कलंदर बादशाह निहारे मुर्की ॾिनो। पाण फरमायो, भला नचाए ॾेखार त तव्हांजो कलंदर जानवरनि खे कीअं नचाईंदो आहे। उन फ़क़ीर मियां अली गोहर देर ई न कई, ढीबिकी खणी हीअं जो वॼायईं। इशारा ॾिनई त रिछ नचण शुरू कयो। कलंदर शहबाज ॾिसंदो रहियो। जेॾी महिल उन पंहिंजो करतब ॾेखारे बस कयो, कलंदर शहबाज फरमायो, तुंहिंजो करतब इहो आहे, तुंहिंजे ढीबिकीअ जो कमाल इहो आहे। ॿुधाए त तूं नंढो कलंदर पंहिंजे बिरादरीअ जो जा वॾो कलंदर चवे थो असां में हड़ई कलंदर आहिनि। सुहिणे कलंदर शहबाज फरमायो, उन वण जे भर में बीठो हो। पाण फरमायो, हे बुझकियूं इते लाहे। बुझकियूं लाथई। फरमायो, रिछ खे ॿधई। पाण फरमायो, हाणे जेका वण जी काठी लड़ियल हुई, कलंदर हिन पासे हुयो, फ़क़ीर हिन पासे हुयो। पाण इशारो ॾिनऊं त हेॾे आ। जीअं काठड़ीअ खां फ़क़ीर टपी हिन पासे थियो, फ़क़ीर गुम थी वियो।
ॻोठ वारा हैरान रहिजी विया। सुहिणे कलंदर शहबाज़ खे कचहरियूं करण लॻा, हाल अहवाल ॾियण लॻा। हे हाल अहवाल ॾींदा रहिया। कलंदर सुहिणो कचहरीअ में रहियो। अचो त थोरो फ़क़ीर जो पीछो कयूं त हिकिड़े इशारे में कलंदर काथे पहुचाए छॾियो। वेठो त आहीं कलंदर जे नगरीअ में, पर तोखे ख़बर कान्हे त कलंदर थींदो छा आहे, कलंदर चइबो छा खे, कलंदर हूंदो छा आहे। हा मुंहिंजा दोस्त, मज़ार ते वञी या न वञी, मज़ार ते वञी या न वञी, कलंदर जे नगरीअ में हुजी या माही खान ओठे में हुजी, जबलनि में हुजी या झांगारा बाजारा में हुजी, पर ॻाल्हि हिकिड़ी आहे, जे दिल जो कनेक्शन मिलियल आहे त पिरी परे आहे ई कोन को। सुभान अल्लाह। पर जे दिल जो कनेक्शन न आहे त कलंदर जे नगरीअ में छा, सुहिणे जे मज़ार जे ॿाहिरों बीठो हुज, पर जे दिल ॻंढियल न आहे त तूं हज़ारे मैल परे हईं। पर जे दिल ॻंढियल आहे त झांगारा बाजारा जे जबलनि वारो बि कलंदर जे दरबार में मौजूद आहे। सुभान। अज़ीज़ाने मन, उन फ़क़ीर जो अचो त पीछो कयूं। दुनिया ॾिठो त रुगी काठी टपियो, पर पंहिंजे मर्ज़ीअ सां न, लाल कलंदर जे इशारे सां। वरी ख़ुदा कॾहिं घुरे हिन इलाइक़े में त मूंखे यादि ॾियाराइजो त तव्हांखे ॿुधायां कलंदर ते कलंदर नालो कीअं पियो, लाल नालो कीअं पियो, शहबाज़ नालो कीअं पियो, जॾहिं त नालो हुयो ई उस्मान मरवंदी। लाल छो सॼऊं, शहबाज़ छो सॼऊं, कलंदर छो सॼऊं मामा? इहो वक़्तु अचे त ॿुधाईंदुमि। अॼु पंहिंजे मंज़िल जे तरफ़ हलां। मुंहिंजे सुहिणे कलंदर शहबाज़ आंगुर जो इशारो ॾिनो। फ़क़ीर जीअं काठी टपी, हाफ़िज़ मोहम्मद अली हीअं थियो। दुनिया बदिलजी वई, नमूनो बदिलजी वियो। माण्हू सुहिणे कलंदर सां गॾु हुन फ़क़ीर काठी टपी। टपण शर्त अल्लाह जे कुदरत ॾे निहार, हुन जे आॾो दरिया अचे वियो। हाणे दरिया पार कीअं करे, ॾिठई त पोयां शेर थो पियो अचे जान छॾाइण जे लाइ। दरिया में घिड़ण शुरू कयईं। कपिड़ा पंहिंजा मथे सां ॿधी करे, कपिड़ा आला न थी वञनि। दरिया हुयो, वाहण हुयो, वस्ती हुई। जीअं टपी हुन भर थियो, जीअं मथे थियो ॾिसे त हुन पासे फ़क़ीर हुयुसि, हिन पासे फ़क़ीरियाणी थी वयुसि। मर्द मां औरत थी वियो। ॾिठई पाण खे, अड़े अघारो मां छा हुयुसि, हे मुंहिंजा सामान काॾे विया? सामान ॻोल्हण शुरू कयईं। ॾिठई त मां मटिजी वियो हां। जल्द में खणी कपिड़ा पातई। ॾिठई त कपिड़ा बि मर्द मां औरत जा थी विया। हिन कपिड़ा पाए बस कया। हेॾऊं बकरार आयो। बकरार ॾिसी चयो, वाह मुंहिंजी अम्मा, सुबुह सां जी जल मां दुआ कई हुई बचड़ा, शादी नथी थिए। अॼु दरिया किनारे वञ, रब तोखे कुंवार ॾींदो। अम्मा जी रब दुआ क़बूल कई आहे। खणी बाह में हथ विधईंसि, हलिया त निकाह कयूं। ख़यालनि में फ़क़ीर आहे, जिस्म में औरत थी वियो। मजबूर हुयो, निकाह क़बूल कयईं। उन बकरार उन सां शादी कई, घर वठी वियो। घर वसण शुरू थी वियो। अल्लाह जे कुदरत सां औलाद थियण शुरू थी वियो। पुटड़ा बि ॼावा, न्याणियूं बि ॼायूं। चङो टाइम गुज़री वियो। कंहिं ॾींहुं उन वरी बकरार चयो, ज़िंदगीअ जो वॾो अरसो गुज़री वियो आहे। फ़क़ीरियाणी हल त हली दरिया ते थोरो पाणी नाहे अचूं। जीअं जो वरी आया, ॿिन्ही खे ॾिसूं करे त पाणी था नाहिनि। फ़क़ीरियाणीअ खे चयो उन बकरार, हाणे पहिरीं तूं लह त पोइ मां लहां। जीअं जो हमराह रिछ वारो जेको कलंदर पियो पाण खे सॾाए, जीअं जो पाणीअ में लथो, हीअं जो निहारे ॾिठई त मुड़ुसु मुआरो गुम थी वियो। ॾिठई मुड़ुसु गुम थी वियो। हुन पासे निहारे त साॻियो वण नज़र आयो। चई, हे छा थी वियो? यकदम ड्रोड़ी, जीअं जो दरिया जे। हिकिड़ो मिंट बि वेह, या भला हली आ यार, नौजवान ही वरी कावड़ी जी न वञी।
मोहब्बत में कभी ऐसा भी होता है। अजीजा ने मन जीअं जो हिन पासे निगाह कयई, ॾिठई त वण साॻियो हेॾे पोइते निहारी, मुड़ुस मुआरो आहे ई कोन। तकड़ में जीअं जो मुंहिंजा दोस्त अज़ीज़ दरिया जे कपर ते पहुतो, ॾिसे त साॻियो सामान वापसि अची वियो। मुंहिंजा मर्दानो जिस्म थी वियो। मर्दानो जिस्म ॾिसी करे कपिड़ा ॾिठई त कपिड़ा बि मर्दाना थी विया। जल्द में पाए करे जीअं जो आयो, ॾिसे त उहो रिछ बि उते बीठो आ, ढीबिकी बूते पई आ, बुझकी बूते पई आ। सुहिणो लाल कलंदर पंहिंजे ग़ुलामनि सां कचहरीअ में मस्त लॻो पियो आ। जीअं सुहिणे कलंदर उस्मान मरवंदीअ जी निगाह पई, निगाह करे निहारे पाण फरमायो, ॾे ख़बर ढीबिकीअ तोवारीअ जो कमाल वॾो आ या असांजे आंगुर जे इशारे जो कमाल वॾो आ। उते जो उते हो फ़कीर रुगी न, पूरी बिरादरीअ खे वठी करे सुहिणे कलंदर जे हथ ते बैयत करे मुसलमान थियो हुयो। निगाहे वली में वो तस्वीर देखी, बदलती करोड़ों की तकदीर देखी। अजीजा ने मन हे उहे करीम रब जा लाडुलाहन, ही उहे करीम रब जा दादुलाहन, जॾहिं हथड़ा खणंदा हल हथड़ा हेठि पो थींदा हल, मुंहिंजो रब पहिरीं उन्हनि जी दुआ क़बूल करे छॾींदो आ। वरन मुझे मदीने जे मीर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम सुहिणे अलीउल मुर्तज़ा जहिड़े जवान खे, सुहिणे उमर फारूक जहिड़े जवान खे, ॿिन्ही खे छाजे लाइ हुकुम फरमायो। अबू बकर सिद्दीक भी मौजूद हुयो, उस्मान ज़िन्नूरैन भी मौजूद हुयो, लेकिन अबू बकर सिद्दीक थधी तबियत वारो आ, उस्मान ज़िन्नूरैन हयादार आ, उमर फारूक जलालिया हकल ॾींदो आ त कैसरो कसरा जा कुंगरा ॾकी वेंदा आहिनि। अली उहो आ जो हकल ॾींदो आ त ख़ैबर जो किलो रेज़ा रेज़ा थी वेंदो आ। अहिड़नि ॿिन्ही जवाननि खे मुंहिंजे मदीने जे मीर फरमायो, ऐ उमर जी मुंहिंजा दिलबर, अदा अली जी मुंहिंजा आका, मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा फरमायो, ॾस ॾेई रहियो आ केर? चो मदीने जो ताजदार। हिकिड़ो सवाल कयां, सोची पो जवाब ॾिजो। सुहिणे अलीअ जे लाइ मदीने जे मीर फरमायो, आऊं इल्म जो शहर, अली उन जो दरवाज़ो। मुंहिंजा दोस्त अज़ीज़ सुहिणे अलीअ जे अख में जॾहिं मैदान ख़ैबर जे अंदर तकलीफ़ थी, मुंहिंजे मुस्तफ़ा लुआबे दहन लगायो। सभु इहे राज़ हल, न त अलीअ जे अख में सूर जी ज़रूरत कहिड़ी हुई। शेर ख़ुदा खां पुछी ॾिस, पाण फरमाइन था, जीअं मुंहिंजे अख में लुआबे दहन लॻो, रूए ज़मीन खे मुंहिंजे करीम रब सतनी ज़मीनुल ऐं सतनी आसमाननि खे मुंहिंजे अल्लाह मुंहिंजे आॾो ईअं कयो जीअं खीर जो वटो हथ में मौजूद हूंदो आ। अंदाज़ो लगायो, जंहिं सुहिणे शेर ख़ुदा जे अख में हिकिड़ो दफ़ो लुआबे दहन लॻो, उन जे अख जो मामा इहो कमाल आ। ॿुधाजांइ मुंहिंजे हसन ऐं हुसैन 2 साल मुंहिंजे मुस्तफ़ा जी ज़ुबान चूसी ॿुधा उन हसन ऐं हुसैन जो कमाल छा हूंदो। अज़ीज़ा ने मन तरतीब सां जो हेठा खां मथे हलण जो इरादो ऐं नियत करे वेठो आ, त मां अर्ज़ पे कयो, मदीने जे मीर हज़रत उवैस करनी वलीउल्लाह या केरा चओ, ॾाढियां चओ केरा, कलंदर शहबाज केरा चओ वलीउल्लाह या,
भिटाई केरा चो वलीउल्लाह आ सुनो अब्दुल कादिर जीलानी केरा चो वलीउल्लाह आ वलियन जो अगवाना रुतबे में गौस गौसुल आजमा लेकिन सहाबी ना है मुझे मदीने जे मीर सहाबिन मां बि उन बिन महबूबन जी चूंड कया जेके हकल ॾींदा हन त ज़मीन सजी लर्ज़े में अची वेंदी आ अजीजा ने मन अल्लाह अल्लाह कुरान चवे तो मुखे पढ़ गाल चवे थी मुखे खण इज़ा ज़ुलज़िलतिल अर्दु ज़िलज़ालहा व